दिखाए दे। इहें जाना हे, वाला पहाड़ दिखत हे ना। अउ दुनिया के मनखे मन ल चोदू बनाथे, का कहत हे? ये ले। आओ, आओ। लेकिन अरे सीधा तो देखा, ये देख। साला, हट गई, सब बोले के ना जाओ, आवा। और तारी मत है ना, टूटा तो पेड़। वो देखो, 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 तोता, तोता, आई देख, तोता दे जा। दिखत हे, जाई रे यार। अब मोही ला लाठी ला धरवा हे, का बारे महूँ नहीं जानो। जंगल में ना हमेशा ये ना तो डंडा पकड़े रही है एक ठक अपन से। देखे रही तुमला। ओ my God, suicide point. वही वाला है सुसाइड पॉइंट। जूम कर कैमरामैन। दिखात चला। यार बड़े वाला सांप है, अभी दिखाता हूँ। ये देखो, दिखत हे। अरे दे चूहा है, अरे दे सांप। दिखिस के नहीं दिखिस? पसीना में तो मोर ऐसी तैसी हो जाथे गर्मी के देखे। रोज एती ओती घूमन तेकर ना मोरे मन बदला ले आथे का, मतलब घुमा तेकर ले। बचे हे हो बतावा? 1.5 किलोमीटर। 1.5 किलोमीटर बचे हे कहाथे। पैदल पैदल वो पहाड़ दिखत ना, पहाड़ के बीचों बीच जाबो। वो पहाड़ में, वो पहाड़ सामने पहाड़ दिखत हे ना, वो साइड में नहीं जान, वहाँ लेफ्ट साइड कर। बिना टिकट कटवाए आए हैं ना हो। पहले ले बता दे, तुमन ये गलती मत करे, तुम कांदल धर दार। ये वाला पहाड़ है ना, ये दिखत हे जो पहाड़, गाड़ी में लगाथे नहीं, ये हमार गांव ले दिखथे पहाड़ ना, बहुत बड़े पहाड़ है। यहाँ से नीचे शुरू है, यहाँ तक खत्म। सामने का तो बहुत बड़े पहाड़ है। मुर्गा, जंगली मुर्गा। मुर्गा ना, अभी देखा। संगवारी हो, पथरा है वहाँ। ये दिखत हे। पथरा है संगवारी हो। जंगली मुर्गा, इला बोलथे। ठीक है, ठीक है, ठीक। कड़कनाथ हो, कड़कनाथ नो है, देसी मुर्गा है। मंजूर चिरे दिखात हूँ। तेरी। संगवारी हो, पथरा के, एकदम पत्थर।